बड़े राष्ट्रीय पार्टी मन तो जमा करते हावे, एकर संग म बहुत सन क्षेत्रीय पार्टी अउ छोटे पार्टी मन ह घलो करत हावे अपन अपन नामांकन। इही तारतम्य म बिलासपुर जिला के बिल्हा विधानसभा सीट के समाजवादी पार्टी के प्रत्याशी धनीराम यादव ह जमा करिन हेवे अपन नामांकन। छत्तीसगढ़ के विधानसभा चुनाव म ए दारी भाजपा अउ कांग्रेस के बड़े दल के प्रत्याशी मन के संगे संग कुछ क्षेत्रीय अउ छोटे दल के उम्मीदवार मन के भी चुनाव लड़े से रोचक स्थिति बन गे हे। अइसने समाजवादी पार्टी के उम्मीदवार धनीराम यादव ह बिलासपुर जिला के लोरमी बिल्हा क्षेत्र में प्रचार करे के बाद काली विधानसभा सीट बिल्हा से अपन नामांकन जमा करिन। ए बेरा म उनकर कहना रहिसे कि छत्तीसगढ़ में वोट के आधार पर राजनीति करने वाला भाजपा अउ कांग्रेस ला ए दारी समाजवादी पार्टी, बहुजन समाज पार्टी, आम आदमी पार्टी अउ दूसर क्षेत्रीय दल मन से कड़ा चुनौती मिले के संभावना हे। घर घर, दरवाजे दरवाजे, गली खोर, सभी जगह मुद्दा बिल्हा विधानसभा क्षेत्र में। और हम इसी मुद्दा को लेके समाजवादी पार्टी की तरफ से बिल्हा विधानसभा में चुनाव लड़ने जा रहे हैं। और मुद्दा तो वहाँ पे, हम जहाँ जा रहे हैं वहाँ पे ही मुद्दा है। किसानों का मुद्दा है, भ्रष्टाचार है, जगह जगह दारू बिक रहा है, सड़क नहीं है और तमाम मुद्दे हैं। दूसरी चीज़ ये है कि दोनों जो राष्ट्रीय पार्टी है, एक बार तैं आ जा, एक बार मैं आहां, इकर मन के एक वो बन गए है कि सिर्फ और सिर्फ मनियारी के पार नेता है, वो पार झंडा उठैया, तालपत्री उठैया है। तो मुद्दा के कमी नहीं है। बिल्हा विधानसभा में जनता के बीच में हम जात हन। समाजवादी पार्टी अभी तक 24-25 विधानसभा में उतार चुके प्रत्याशी अपना, और चल रहा है। अब जितना है अभी प्रोसेस में है। उनकर कहना रहिसे कि समाजवादी पार्टी ह 25 से या 24 सीट में चुनाव लड़े के प्रयास करही। इहां से जतका भी उनला ओबीसी या समर्थक वर्ग के वोट मिले के संभावना हे, ओला अपन पक्ष में लेके पूरा प्रयास करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।